नियम, मोबाइल लेके पंडाल में सुते बर नी आना हे। मोला बाबू ला पूछे लागही गा, आवन दिही कि नी तेन ला। हाँ, महूँ हमर दाई ल पूछहूँ। ले जी, सबो झन तो आगे का? काय कहाथो तेन ला बताओ। अब काय कबो गुरुजी, ये दे दुर्गा बइठारना हे गा, तेकरे बर सकेले हन रे भाई। अरे मैं का कहत हँव, दुर्गा बइठारना हे तेला तो सबो झन ला पता हे गा, फेर काय काय गोठियाना हे तेन ला जल्दी गोठिया डरो रे भाई। अरे बहुत सारा चीज गोठियाए के हे जी, एमन ला आवन दे तहन गोठियाबो। रे, सकेव नी कि नी रे तुँहर काम ला? ये दे, एके कन अउ बाँचे हे काका। एती देख ना, सीधा लगे हे का? हाँ ठीक हे ना, सीधा लगे हे। चल उतर अब चल। अरे मैं का कहत हँव, चिल्लावत रहो त एती मीटिंग कइसे होही? चलो होगे का, आओ चलो बइठो। ए दे होगे नहीं गा, एके कन बाँचे हे, एकदम फाइनल टच। एके कन तहन एकदम देखबे कइसे निखर जाही हमर पंडाल हा, एकदम खूबसूरत। अरे एकर ले अउ खूबसूरत नी दिखाना हे बेटा। चलो आओ, होगे आओ। हाँ चलो बलात हे, उतरो चलो। चलो रे, सब एती आओ। अरे बाँचे हे तेला बाद में करहूँ ना जी, रहन दे। आ ले बताओ। सबसे पहली बात ये, तुँहर पंडाल सजाए के काम होगे? हाँ होगे। लाइट वाइट लगाना हे बस। हाँ ठीक हे, लाइट ला तो शाम तक भी लगा सकथो ना। अउ माइक बर बोले हस नहीं रे? हाँ, बोले हँव काका, आनत होही वहू हा। पंडाल के काम होगे, लाइट भी लग जाही, माइक भी लग जाही। हाँ, अउ कुछु? सब चीज तो बढ़िया बढ़िया बेटा हो, फेर ए साल अच्छा सेवा वेवा करना हे भाई, सेवा गाय बर आहू सबो झन। हव, यहू एक ठो पॉइंट के बात हरे। अब टूरा मन मोबाइल धर धर के घर में खुसरथे, कोनो सेवा गाय ला आवय नहीं, सबो झन ला सेवा गाय बर आना हे, अइसे नियम बनाओ। अरे मैं का कहत हँव, समिति में एक ठन नियम लिखो जी, सबो के सबो ला सेवा करे बर आना हे। हव ना भाई, मूर्ति ला बइठार देथो अउ ढंग से सेवा घलो नइ करव। मैं काय कथों, पूरा नया नियम बनाथन जी। सबले पहिली शुरू करथन, पिछला साल के कतका कतका पइसा बाँचे हे? अरे मैं का कथों, पिछला साल के कहाँ बाँचे हे गा? विसर्जन में डीजे लगाएन तहाँ सबो नी छुटा गे, मोला जेब ले भरे लागे रहिसे। मैं तो तुमन ला कतका मना करें बेटा हो, हई विसर्जन हा कोनो डीजे में होही गा? मांदर, झांझ, मंजीरा बजावत बजावत जाबे त बने लागथे रे भाई। ये टूरा मन तो डीजे, डीजे। त ऊपर पारा के मन लगा रहिस त हमन नी लगा सकन का? हाँ, ओकरे बर दुर्गा बइठारथो ना। वो पारा के मन अइसने करिस, त ये पारा के मन अइसने करबो, वो पारा के मन फलना करिस, त हमन ढिमका करबो। ओकरे बर बइठारथो का दुर्गा ला? त ओ पारा के मन डीजे लगा रहिस गा विसर्जन में, हमन मांदर में विसर्जन करे लेगतेन त फपतिस का? अरे अइसने अइसने कर करके तो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ह नंदावत जात हे, हई? माता विसर्जन ला मांदर, झांझ, मंजीरा में करे जाथे, डीजे में करत हे। डीजे में कोनो देवता धरही? अरे मैं का कहत हँव, देवता धरही कहत हे त एक ठन गोठ सुरता आगे। अउ सेवा ला भी बने वाला गाहू भाई, आपके सेवा मन में तो देवता घलो नी धरे बिया ला। अरे का कथस, ओ साल गइस, अइसे देवता झुपिस, अइसे देवता झुपिस दाई की, पूरा गांव के मन झुपे ला धर गे बइन ह, संभालना मुश्किल होगे। एती देखो, ओती देखो होगे रहिसे। उसने सेवा गाना ला झन गाहू भाई। अरे मैं का कथंव, एक साल उसने हमू मन सेवा करे ला गे रहेन नहीं, सेवा करे ला बइठेन बइहा, वो तो देवता झुपई, देवता झुपई गा। एती देखो, ओला करो, एला संभालो, ओला धरो, इहाँ कहाँ सेवा गा सकतेन? बंद करो, बंद करो किहिस। तुमन सेवा करे ल गोठियाए ला आए हो कि मीटिंग में गोठियाए ला आए हो जी? का का करना हे तेन ला जल्दी करो। अउ काली कोन कोन मूर्ति लाने ल जाही, तहू ल नॉमिनेट कर दो भाई। अरे एक झन तो मैं हर जाहूँ, अउ मोर संग कोन जाहू मूर्ति लाने ल तेन ह बताओ। हाँ, तोला नहीं भेजन काका, तैं हा जबरन के वहाँ अंते तंते बिल बनाथस। अरे मैं का कहत हँव, मैं का बिल बनाए हँव रे? अब मूर्ति लाने ल गे रहे, त चार प्लेट समोसा के बिल कोन बनाए रहिसे? हैं, चार प्लेट समोसा खाबे का? अरे त मूर्ति ला उठावत उठावत भूख लाग गे रहिसे, हैं? एक प्लेट में पेट नहीं भरिस, दू प्लेट में पेट नहीं भरिस, त चार प्लेट नहीं खाहूँ त कइसे? तोर पइसा थोड़े, समिति के पइसा तो हे। हैं, अब हमन पंडाल सजाए बर मांगथन, त कइसे कथो? ले बाबू, तुहरे समिति हे कथो, त तैं कइसे समिति के पइसा में नाश्ता करथस? अरे, तैं चुप ना, तैं का जानबे? हमन गोठियावत हन ना, सियान मन। बने तो कहत हे, ए साल महूँ जाहूँ मूर्ति लाने बर, महूँ चार प्लेट समोसा खाहूँ, चलही? अरे त तैं उहाँ का करे ल जाबे गा? तैं मूर्ति ला उठा सकबे? अरे मैं मूर्ति ला उठावंव कि नहीं उठावंव, संग में जाहूँ तो रे भाई। ए, तुमन तो काय काय गोठियात हो गा? काय काय नियम बनाना हे तेला बताओ ना। मैं बतात हूँ, सुनो। सबसे पहली तो समिति के अध्यक्ष कोन बनही, तेन ला बताओ। अरे मैं का कहत हूँ, अउ काय अलग बनाहूँ जी, मिहिच बनहूँ ना। तीच कइसे बनबे? तें तो पिछला साल के हिसाब ला भी नहीं दे हस, कतका पैसा खर्चा होइस, कतका बाँचिस तेला। अरे मैं का कहत हूँ, बताए तो हँव रे, पूरा खर्चा होगे कहिके, मोला जेब से भरे लगे हे। हाँ ले भइगे, झंझट मत करो, चलो ले, इहीच बनही अध्यक्ष। अउ दूसरा नियम बताओ। दूसरा ये, पंडाल में सुते बर कोन कोन आहू? हमन आबो ना, नी लगे, ओकर टेंशन झन लेव। अरे मैं का कहत हंव, चारों झन आहू। हाँ, चारों झन हमन आबो। चलो ठीक हे, चारों झन आहू, बढ़िया बात हे। त पहला नियम, मोबाइल लेके पंडाल में सुते बर नी आना हे। मोला बाबू ला पूछे लागही गा, आवन दिही कि नी तेन ला। हाँ, महूँ हमर दाई ल पूछहूँ। अब महूँ हमर बाबू ल पूछहूँ, तब बताहूँ। महूँ। अरे मैं का कहत हंव, तैं ह का पूछबे? ये दे तो तोर बाबू बइठे हे, पूछ ले। मोबाइल लेके नी आना हे कहत, कइसे सबके सुडुंग सुट हो गे रे? हैं? ये टूरा मन मोबाइल ला धर के आथे अउ मोबाइल में बिजी रथे। पउर साल कुकुर ह खुसर गे रिहिस हे, धइन तो मैं बहिर जावत रहेंव त कुकुर ला खेदे हंव। अरे मैं का कहत हंव, ये काय सुनत रे? अइसने शिकायत नी आना चाहिए। अउ चारों के चारों आहू सुते बर, मोबाइल ला घर में छोड़ के। डर लागही त फोन करे कइसे करबो? अरे मैं का कहत हंव, डर लागही त घर चल देबे फोन लाने बर, अउ फोन करबे। डर लागत रही त घर कइसे जाही? अरे घर कइसे जाही वो मैटर नी होय। पंडाल में जेन सुते आही तेला मोबाइल लेके नी आना हे। लेक, अउ दूसरा नियम ला बता गुरुजी। दूसरा नियम, इहाँ सेवा बस चलही, गरबा वरबा नी नाचना हे। गरबा काबर नी नाचन सर? नहीं नाचना हे कहेंव ना, सुआ नाचो, करमा नाचो, ददरिया नाचो, जे नाचना हे नाचो, गरबा नी नाचना हे। त हमन तो ड्रेस सिलवा डारे हन सर, कइसे करबो? ड्रेस सिलवा डारे हस, त ड्रेस ला पहिन के राउत नाचबे, लेकिन गरबा नी नाचना हे। गरबा के ड्रेस में राउत? हाँ, नहीं नाचना हे, मतलब नहीं नाचना हे, समिति के नियम हे। काबर नी नाचन सर? अरे नहीं नाचना हे कहेंव ना जी, हमर छत्तीसगढ़ संस्कृति के नहीं होय। काबर रोकत हस गुरुजी? नोनी मन नाचबो कहत हे त नाचन दे ना रे भाई। अरे तैं नहीं जानस गा, गरबा नाचे बर एमन अइसे अइसे ड्रेस सिलवाथे, जेला पहिनथे तेमे हमन ला लाज लागथे। हैं, देखे हस? अरे का होत हे हमर संस्कृति रे भाई, समझ से बाहर हो गे हे। अरे मैं का कहत हंव, सही तो कहत हे, हमर संस्कृति में बहुत सारा चीज हे, वो मन ला सब ला करो ना जी। हैं, गरबा नाचना जरूरी हे का? देखो रे भाई हो, मोबाइल लेके नी आना हे कहे त टूरा मन नइ आन कहत हे, गरबा नइ नाचना हे कहू त नोनी मन नी आवय। अब कइसे करहू तेन ला देखो। हो गे ना क्लियर? केवल सेवा बस चलही अउ केवल सेवा बस करना हे। अरे मैं का कहत हंव, ठीबू, तोर बाबू ला कबे तो जी, मांदर बजाय ला आही। ओकर अंगरी ह कटा गे हे, धान लुवत रहिस त, नी बजाय सकंव ए साल कहत हे। अरे एकरो भाव ह बढ़ गे हे जी, एक्के झन बजाय ल जानथे तेकरे सेती हरे, सिखाव रे, सिखाव रे कथंव। मोबाइल ला कइसे चलाय ल जानथव फटाफट, फटाफट, हैं? एको झन बाजा ल नी सीखते हो। ए दे ले, अब मांदर बजइया घलो नइ रही त सेवा कइसे करहू? होही ना गा, कइसे नइ होही? हैं, लइकच मन सीखही, इहीच मन सेवा गाही, इहीच मन बजाही जी। हमन सेवा तो गाथन, लेकिन सुनइया कोई नइ रहय। सब झन घर में जा जाके टीवी देखथे। अरे मैं का कहत हंव, अइसने नियम बनाव, 9 दिन ले सबो घर के टीवी बंद रही, सबो झन तो धारावाहिक देखत रथे घर में खुसर के। सही त कहत हे, अउ सबो झन ला आरती में घलो शामिल होना हे। जेकर घर ले कोनो आरती में शामिल नइ होही, तेला 101 रुपया दंड करो। सबो चीज में कतेक ला दंड लगाहू गा? आदमी मन के मन घलो तो होना चाहिए आय बर। अउ हमर पंडाल बनाय के पैसा ला दे दो ना। अरे मैं का कहत हंव, समिति वाला मन भागत थोड़ी हन, हैं? माता ला विसर्जन होवन दे, तहां लेग जाहू। पउर साल के लगा उसने कहे, अउ पउर साल के पंडाल बनाय के देच नहीं हो पैसा ला। वाह, ये काय सुनत हो जी? अउ बिल में देखाय हो, पंडाल बनाय के देन अइसे कहिके, अउ अभी पैसा नहीं देवा हे। अरे मैं का कहत हंव, ले ना मैं दूहूं जी, भागत थोरे हंव। तो चलो भाई ठीक हे, जेकर घर से भी कोनो आरती में शामिल नहीं होही, वो 101 रुपया दिही, अउ सेवा करे बर अगर कोनो नहीं आही, तो वो 201 रुपया दिही। अउ इहाँ रखवाली करे बर नहीं आही ता? वो 1001 रुपया दिही, नहीं आही ता। हमर पंडाल के पैसा उच में छुटा जाही ते नहीं आवे ता। तो चलो भाई, मजाक के बात अलग हे। सब्बो झन ला 9 दिन ले माता रानी के अच्छा सेवा करना हे, समर्पण भाव से। अउ आखिरी के दिन भंडारा नी करव गा? हव, उही तो भुला जात हन, आखिरी के दिन भंडारा रही कि नहीं? अरे भंडारा कइसे नी रही? दुर्गा ठंडा करके आबो, अउ नइ खाबो त कइसे? हव भाई, आखिरी के दिन भंडारा घलो रही, त जेकर दहां ले जइसने सहयोग बन पड़ही, सहयोग करना हे भाई। दाल होगे त दाल, नून, तेल, चावल, जइसे भी हो। 2 किलो चावल लिख दे मोर कोती ले। मोर कोती ले 1 किलो आटा लिख दे। ले ठीक हे, जतेक भी साग सब्जी लागही, तेल मैं दे दूहूं। ले ठीक हे, बन जाही ना। खीर बर चावल, दूध अउ पतरी दोना ल मैं लान दूहूं। अउ ते का देबे अध्यक्ष काका? अरे मैं का कहत हंव, खाए पिए बर, अचोए बर, खाना बनाए बर पानी तो लागबेच करही, त पानी मोर डहन ले। ठीक हे, 9 दिन ले पानी के व्यवस्था रही ना। अरे मैं का कहत हंव, ले ठीक हे ना, 9 दिन ले पानी के व्यवस्था कर दूहूं। सोच ले ना, हमन इहां सुतबो। अरे मैं का कहत हंव, सोच डरेंव ना, 9 दिन ले पानी के व्यवस्था करहूं। ले ठीक हे ना, 9 दिन बर पानी के व्यवस्था रही, हमर टेंशन दूर। का टेंशन रे, तुंहर मन के का टेंशन? बिहनिया ले उठ के नहाए जाए बर कंझट लगथे गा, इही करा पानी व्यवस्था रही, त बिहनिया ले उठ के इही करा नहाबो। कइसे संगवारी हो? हाँ।